आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां नमो मे। कावेरीतीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुकेले दैत्यान्तकाले खिललोकलीले श्रीरङ्गलीले रमतां मनो मे। लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृत्पद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणबृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतां मनो मे। ब्रह्मादिवन्द्ये जगदेकवन्द्ये मुकुन्दवन्द्ये सुरनादवन्द्ये व्यासादिवन्द्ये सननादिवन्द्ये श्रीरङ्गवन्द्ये रमतां मनो मे। ब्रह्मादिराजे गरुडादिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराज्ये खिललोकराजे श्रीरङ्गराजे रमतां मनो मे। अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे न समुद्रनिद्रे श्रितैकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतां मनो मे। सचित्रसायी भुजगेन्द्रसायी नन्दाकसायी कमलांकसायी क्षीराब्धिसायी नटपत्रसायी श्रीरङ्गसायी रमतां मनो मे। इदं हि रङ्गं त्यजतामिहाङ्गं पुनर्न साङ्गं यदि साङ्गमेति पाणौ रथाङ्गं चरणेम्बुगाङ्गं यासे विहङ्गं शयने भुजङ्गं रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय पठेत् सर्वान् कामानवाप्नोति रङ्गसायुज्यमाप्नुयात् इति श्रीमत्शङ्कराचार्यकृत रङ्गनाथाष्टकं सम्पूर्णम्।